आवांगे देखण आले, पाटांगे पूरे चाले, पा ल्यूंगा आंधी जाफी। I am happy, oh very very happy, oh very very happy, happy happy happy. अरे ओ हैप्पी, के हो रहा तेरा? कुछ भी नहीं। बेटे, इबाल तो तन्नै सिर्फ देखण आले आवेंगे, ज्यादा लग रहा तू अपने आप नाचण। जै तेरा ब्याह हो जाएगा नी, फिर तो तन्नै बगानी जाई नचाएगी आगा। यार, एक तो थम सारे के सारे नेगेटिव बातां क्यों करे करा? What nonsense! जै थाने पता था कि ब्याह के इतने साइड इफेक्ट है, तो फिर थाने क्यों कराया था ब्याह? अरे फिर म्हाने थोड़ी पता था के म्हारे गेल्यां न्यू न्यू बन जाएगी। अच्छा, तो फिर जिस तरह या बार बार ज्ञान की बरसात करण थम मेरे लोवे आ जानी है, इस तरी थारे पै नी किसी ने कोई ज्ञान का टुपका फेंक्या था? न्यू तो कह्या करा थे म्हारे ते भी, पर उस टाइम तो म्हाने चो चढ़ रहा था, फिर बाद में लग्या सही पता तो। हाँ, तो फिर मैं भी तो इसी धरती लोक का प्राणी हूँ, मैं कौन सा किसी दूसरा ग्रह पै तै आ रहा हूँ? मन्ने भी ब्याह पीछे लगेगा पता। अरे फिर मैं तन्ने टाण थोड़ी लग रहा हूँ अक भाई तू ब्याह ना करावा, मैं तो तन्ने न्यू लग रहा कहण अक भाई इतना उछलने की लोड़ नहीं है। जो ये ब्याह का लाडू होवा नी, यू सिर्फ हाथ में लियो ए सोहना लगा, खाए पीछे तो 36 रोग लावा। जैसे कि? अपनी एसएससी करा। ये हम कलयुग के लोग, कहना तो यहाँ बहुत कुछ चाहवा, पर कहना ही नामता नहीं। और के बात है, बड़ी टेंशन सी में बैठे हो? अरे यार, के करां? पक्की। यार, कल ने मन्ने देखण आले आवेंगे, तो मैं के करूं? करणा के था, दिख जिए। अरे दिखूंगा तो है, पर मन्ने समझ ही नहीं आ रहा कि किस तरह दिखूं। ले, दिखण में समझण आला के चक्कर आ? अरे मेरा मतलब कि अलग सी तरियां किस तरह दिखूं? अलग सी तरियां? फेर न्यू करिए, सिर नीचा, टांग ऊपर कर लिए। तू जाम जिस तरह का था के बाद में होया? ले, इब आप्पे तो लग रहा था कहण, मन्ने अलग सी तरियां दिखणा, अलग से तो नहीं दिखेगा भी। अरे अलग सा था मेरा मतलब कि बढ़िया ढाल किस तरह दिखूं, जिस तरह मेरा पूरा इंप्रेशन पड़ा। अच्छा, इंप्रेशन पाणा के? फेर न्यू करिए, जब तू उनके सामने जाएगा नी, अपने गेला चार पांच बंदे ले जिए, जब तेरे आगे पीछे बंदे होंगे नी, तो तेरा पूरा रोब पड़ेगा। इंप्रेस करने वहाँ, डराने नहीं है। चार पांच बंदे गेल आइए। अर जो उन चार पांच में तै कोई सा पसंद आ गया, फिर के करूंगा मैं? हाँ भाई, खैर, या बात भी आ। पर या बात मैं तेरी सिर्फ एक शर्त में मान सकूं। के? जे चारों पांचों तेरे बरगे मिलते हों, क्योंकि जे सारे के सारे तेरे बरगे होंगे नी, तो फिर तो मन्ने ही पसंद करांगे। के, के, के? कुछ नहीं। नहीं, नहीं, के मतलब है तेरा? अरे कुछ नहीं है मतलब, बेकार है तो आइडिया, तुम और सोच कुछ। आइडिया? फिर अपन न्यू करां, तेरा बढ़िया से स्टाइल बनवा के ले आवां, तो पूरा एंडी लगेगा। अपना गाम वाला रोहित गंजा देख्या? हाँ। उसकी बहू सारा गाम में सब तै सोहनी है, तो इन हेयर स्टाइल तै कुछ नहीं होंदा। और सोच कुछ बढ़िया सा। और के सोचां? फिर अपन न्यू करां, तेरे मुंह पर फेशियल, स्क्रब, क्रीम, कुछ ते कुछ अड़गम सड़गम लुआ का, तेरा रेती रुत्ती मरवा का, तन्ने जमी गोरा चिट्टा कढ़वा दां। जे तू उनके सामने आएगा नी, दूर ते लश्कारे पड़ेंगे, लश्कारे, आंखां में चौंधक लगेगी। अरे तू गोरा चिट्टा और कितने चिट्टा कढ़वावेगा तू? न्यू के तन्ने थोड़ी दिखाना भी मेरी माँ इंग्लैंड की आ। अर भी या गोरे चिट्टे लिकड़न वाली बात हो तो थोड़ी कम करे कर। अरे ओ भाई, तू मेरे पीछे क्यों पड़ रहा है? एक तो तन्ने आइडिया लग रहा है बताण, ऊपर से तू मेरी माटी लग रहा है कुट्टण। अरे मैं कौन सा जाण का कुट्टूं तेरी माटी? तू इसी इसी बात करके अपना आप कटवा लिया अभी। तो बढ़िया से सोच ना कुछ। आइडिया। के? You idea नहीं तन्ने बतांदा मैं, नहीं तो इसने भी कैंसिल कर देगा। You idea तो तन्ने अमल होने के बाद पता लगेगा। चल। अरे एक मिनट सुन तो ले भी। चल, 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 चल। हैं? यू के चक्कर है रे भाई? इबाल तो म्हारे छोरे का रिश्ता पक्का नहीं होया। अरे ये बैंड बाजे आले पहले आ लिए। ओ भाई साहब, इबाल तो म्हारे छोरे ना सिर्फ देखण आले आवेंगे, ब्याह ब्यू कोनी होंदा, थम किन्ने बुला लिए? अरे पापा, मैं कोई बैंड बाजे आला नहीं हूँ, मैं तो वही हूँ जिन्हें कल ना देखण आले आवेंगे। हैं? तो यू के जुलूस काढ़ रख्या तन्ने? ले, इस तरह कपड़े दुआ का। न्यू कह, जद कल ने तन्ने देखण आले आवेंगे नी, तो दूर तै चमकेगा। अरे नू के में गाम की फिरनी पर थोड़ी देख के जावेंगे, आवेंगे तो घर ही, अर लावा बिठा के देखेंगे, तो इसमें दूर तै चमकण आला के चक्कर आ? मन्ने कहा था इसका, पर यू मान्या ही नहीं मेरी, धक्के तै परा ले आया। ले नू के तो न्याणा, अक भाई धक्के तै परा ले आया, ओस नहीं तो तेरा भी होई होगी। आहो ताऊ, इसने ना कहा था मेरे ते कि कल्ला मना देखण आले आवेंगे, कोई ऐसा आइडिया बताओ जिसते मैं अलग सा दिखूं और मेरा देखदे ही रिश्ता पक्का कर दां, तो मना दिखा दिया अलग सा। अरे छोरे रंग बिरंगे से, तेरा मामा बन रहा है बिचौला, और जिस हिसाब ते तन्ने जुलूस काढ रखा है नी, तेरे रिश्ते की तो छोड़, मना तो नू लगा कदी मैं तेरी माँ ना भी नी पुट्ठी ले जा। और जा लख जा, पुट्ठी दे के आया कपड़े, और कोई ऐसे कपड़े पहर ले जिनका कोई मुंह सिर भी हो। ले पापा, किसी बात कर रहे हो? मुंह सिर तो मेरा भी, कपड़े का थोड़ी मुंह सिर होया करा। अरे मेरे कहण का मतलब आ कि कोई चज सुर के कपड़े पहर लिए। कर रहा तो होगा ना। राम राम चौधरी साहब। राम राम जी। राम राम, आओ जी, आओ, बैठो। आगे जी, आगे। और जी, ठीक ठाक जी? हाँ जी, बढ़िया जी, बढ़िया। ओ लाइए रे पाणी पुणी है। अरे, जा पाणी दे के आ फट दे जी। क्यों, मैं क्यों दे के आऊं? देखण आले तन्ने आ रे अर पाणी मैं दे के आऊं? अरे मन्ने देखण आ रहे हैं जी, तो तन्ने लाग रहे हूँ कहण, क्योंकि मैं तो नी थोड़ा नर्वस हो रहा हूँ। मेरा हाथ में तै गिलास गुलूस छूट जाएगा तो पर्सनैलिटी खराब हो जाएगी। जा भाज ले थोड़ी सी। बस ठीक है, तू भी इब ए तो नर्वस हो रहा है, आगे के करेगा? अच्छा चौधरी साहब, के बच्चे हैं आप पा? बस जी, अपणे पा तो ले दे के एक ही छोरा। अरे वो ले दे के आले के चक्कर आ, मन्ने के बेरा भी, इसते पूछ भी। चौधरी साहब, ये ले दे के आला के चक्कर आ? चक्कर के होंदा जी, वो तो ऊं कहण मजाक भी ले दे के एक ही आ। अच्छा, अच्छा, हाँ, आपने भी तोड़ी ए ब्रेक मार लिए, एक आधा जाकत और जाम लेण दे। हैं? यो आधा किस हिसाब ते कर दे? जे होंदा तो पूरा एक ही होंदा भी। नहीं, नहीं, मेरे कहण का मतलब भी एक दो जाकत और कर लेण दे। अच्छा, देखो जी, म्हारी तो एक ही सोच आ, अक भाई जो अपणा मन कहवा, वा मान ल्यो, अर गिदड़ां का झुंड कट्ठा करण का के फायदा? इसते बढ़िया तो शेर जैसा एक ही जाम ल्यो। ओए होए होए होए। वाह, वाह। अरे बेटा, क्या बात हुई, कहाँ चल्या? वा पकौड़ी भूल आया था अंदर, वा लेण जाऊं था। अरे पकौड़ी ने कुछ नहीं हो रहा, न्यू लिया चार, आजा बैठ जा। मांगेराम, इसका शेर जैसा छोरा यू ही है के? आहो। ठीक है बात। अच्छा चौधरी साहब, जमीन जमून कितनी आ अपने पा? देखो जी, जमीन तो थोड़ी आ, दो एक किल्ले हैं जमीन के तो, बाकी थोड़े बहुत डांगर राख रखे, इनका दूध पा दें, काम ठीक चल रहा। अच्छा, छोरा क्या करे जी आपका? इबाल तो नहीं कुछ करदा, बाकी बहुत जल्द कर देगा। मतलब? मतलब जी, इबी तो मेरे गेले ही खेतां का, डांगरां डूंगरां का थोड़ा बहुत काम करा देया। बाकी पढ़ाई चल रही इसकी, और भी बथेरा कुछ लग रहा सीखण, तो थोड़े टाइम बाद कुछ ना कुछ तो कर ही देगा, क्योंकि आज के टाइम में कोई बेला तो रहंदा नहीं है, आ के नहीं? अच्छा बेटे, तू बता, तू के बनना चाहवा? देखो जी, बनना तो सारे मुकेश अंबानी चाहवां, सबो चाहवां कि उन पा बड़ा तकड़ा बंगला हो, बड़ी बड़ी गड्डियां हो, हाथ में तकड़ी पावर हो, पर सारे बन थोड़ी जावां। आपां तो ईमानदारी तै अर मेहनत अपना काम करांगे, बाकी तो परमात्मा की मर्जी है, जड़ा तक ले जाने होंगे ले जाएगा भी। अच्छा बेटे, तेरे में कोई ऐब तो नहीं आ? मतलब कोई नशा तो नहीं करदा? कमाल कर रहे हो जी आप भी। इब मैं अपने मुंह तै अपनी बुराई थोड़ी करूंगा, अपना बारे में तो सब अच्छा ही बतावां। या बात तो अपना गाम राम में तो पता लगेगी। हाँ, पर बाकी पूछियो ऐन तसल्ली ता कई बंदे ना, क्योंकि एक आधा तो जलन आला भी हुआ, तो बांझी मारेगा भी। अच्छा चौधरी साहब, कोई डिमांड तो नहीं आपकी? ना जी ना, या कैसी बात कर दी आपना? भला जिसने अपनी छोरी दे दी तो समझ लो उसने अपना सब कुछ दे दिया। और ऊं भी जिसका अपने घर ते नहीं पूरा पटे, उसका दूसरे के घर ते के पूरा पटेगा? देखो जी, अपनी तो एक ही सोच आ, अक भाई छोरा और छोरी एक दूसरे ना पसंद कर ल्यो, या खुश रहने चाहिए, बस अपनी तो इसी में मौज आ। ठीक है वाह चौधरी साहब। मांगेराम, यूं तो सिस्टम ठीक आ, छोरा सोहना भी आ, समझदार भी आ, बाप भी ठीक आ, इज्जतदार परिवार आ, अर ना कोई डिमांड आ, पर इन पर ढंग से जमीन तो नहीं आंदी, अर ना छोरा सरकारी नौकरी आ। इब आपां किस बेस पर रिश्ता करां? देखो जी, इसमें आपां कुछ नहीं कह सकते हैं। आपकी लड़की आ, जिस तरह आपने ठीक लगे उस तरह करो। बाकी अगले ने कोई झूठ तो बोल्या नहीं आ, सब सच सच लग रहा बोलना। और छोकरा आपने देख ही लिया, छोकरा समझदार आ, आने वाले टाइम में कुछ ना कुछ कर ही लेगा, ऐसी बात नहीं है। नहीं, कुछ ना कुछ तो कर लेगा, वा कोई बड़ी बात नहीं है। पर आपां सिर्फ इसी उम्मीद पर रिश्ता नहीं कर सकते ना कि बाय चांस कल ना कुछ करे तो कुछ ना कुछ बैकअप तो होना चाहिए। चलो देख लियो, आपकी मर्जी है, जिस तरह आपने ठीक लगा। बाकी डायरेक्ट ना ना करियो, कुछ ना कुछ बहाना मार के जवाब दे दियो। नहीं नहीं, कोई बात नहीं, वो तो मैं अपने हिसाब से कर लूंगा बात। देखो चौधरी साहब, मन्ने सारा कुछ पसंद आ, पर बात या आ कि म्हारी छोरी आ पढ़ी लिखी, वो कल ना नौकरी भी करेगी और अंदर बाहर भी जाएगी। आप नू बता दो, आपने इस चीज ते कोई दिक्कत आ कि नहीं? देखो जी, अपनी तो यही सोच आ अक भाई यूं तो धी बहू घर में ही ठीक लगा, बाकी आजकल जमाना थोड़ा बदल भी रहा, तो या चीज तो छोरे के हाथ में अक भाई यो नौकरी कराएगा अक नहीं कराएगा। इस तरह के शॉट्स लगाते रहें, क्योंकि ओवर में अगर बाउंड्री आएगी तो फिर दबाव गेंदबाज के ऊपर आ जाता है। अच्छा बेटे, तू बता, तू नौकरी करवाएगा कि नहीं? देखो जी, या सब तो बाद की बात आ। ना तो मैं न्यू कहंदा कि मैं नौकरी कराऊंगा और ना मैं न्यू कहंदा कि मैं नौकरी नहीं करांदा, क्योंकि अगर भगवान ने मेरा ही काम बढ़िया चला दिया तो फिर तो ना बाहर धक्के खाण की और फालतू टेंशन लेने की कोई जरूरत ही नहीं। पर भगवान ना करा, अगर लाइफ में कदी ऐसी सिचुएशन होगी कि मेरा कल्ला ही काम करें तो पूरा ही नहीं पटा, तो फिर तो नौकरी के दिहाड़ी भी करनी पड़ेगी। ये गेंद गई है फलक में। अर ऊं भी ना तो इन बातां ता आपना कोई मतलब और ना मेरा बाप ना कोई मतलब, क्योंकि ब्याह म्हारा होगा, जिंदगी म्हारा काटनी। तो इन बातां की सलाह तो हम आपस में करांगे भी। थारा गया था ना, तो बैठ जाना, थोड़ा सा टाइम बाद मान जावां। ये गेंद गई है एक बार फिर दर्शक दीर्घा में। अच्छा चौधरी साहब, कोई नहीं, बतावांगे थोड़े दिन में सलाह करके। हाँ जी, हाँ जी, हाँ जी, कोई बात नहीं, जिस तरह आपना ठीक लगा उस तरह करो। अच्छा जी, राम राम। अच्छा जी, राम राम जी। अरे, आए थे तन्ने देखण आले आज? आहो, आए थे। फिर कर गए रिश्ता? इबाल कोनी करके गए। और? इबाल तो घी का पीपा दे के गए हैं। घी का पीपा? आहो, न्यू कहते यू घी का पीपा खाका थोड़ा तकड़ा हो जा, 6 महीने पीछे दोबारा आवांगे, फिर कर जांगे। हैं? अर जे कह दे घी का पीपा खाका भी तकड़ा नहीं होया, फिर? फिर के थी, अगले की छोरी डूबण दे तो सही, घी का पीपा ही डूब जागा। अरे ले, न्यू थोड़ी होया करा, ढंग से बता देना, कहते नहीं करके गए। अरे मन्ने के बेरा भी कहता नहीं करके गए, मैं कौन सा उनका, मैं बढ़ रहा हूँ। अपनी धी के यार सारा कुछ पूछ के, पहले तो बोले न्यू क्या, वो तो म्हारा सारा कुछ पसंद आ, पर थोड़े दिन में सलाह करके बतावांगे। बाकी मेरे हिसाब ते ये थोड़े दिन वाली सलाह कदी होए तो कर देनी आ। नहीं होगी, नहीं सी, मैं के कर सकूं इसमें? चल छोड़, अपने ऐसी तैसी कराण दे। चल, आपां तो मेले में जाके आवां। आजा। राम राम जी, राम राम। आओ जी, बैठो। यो है छोरा, देख ल्यो। अच्छा चौधरी साहब, के कुछ कारोबार अपना? अपने पाजी 10 तो किल्ले आ, अर कल्ला छोरा, अर छोरा भी सरकारी नौकरी आ। परमात्मा ने सारी तरह की मौज कर रखी आ। वाह जी वाह, ये तो बहुत अच्छी बात है। बाकी घर बार आप देख ही सका, अर फिर भी थाना कोई डाउट हो तो आप गाम राम में पता भी कर सका। ना जी ना, ऐसी कोई बात नहीं है। देखो, छोरा म्हाने पसंद आ, बाकी आप न्यू बता दो भी आपकी कोई डिमांड तो नहीं है, क्योंकि म्हारे पास देण लेण ना कुछ नहीं है, म्हारे पास सिर्फ पढ़ी लिखी समझदार शरीफ छोकरी है। ना जी ना, डिमांड क्यां की थी, परमात्मा ने सारी चीज दे रखी है। बस जी बस, ये सुनना था आपके मुंह ते। यो पकड़ो रुपया, म्हारे के अंदर रिश्ता पक्का। एक मिनट। है क्यों नहीं है डिमांड? गड्डी चाहिए, वो भी क्रेटा टॉप मॉडल। शाबाश। I am proud of you. अरे, तू तो वही जिसने कही थी, पहले हम देखण आए थे। बिल्कुल सही पहचाना आपना। मैं वही हूँ जिन आप कई दिन पहला देखण आए थे, और जिसका आपना सिर्फ इस करके जवाब दिया था क्योंकि ना तो मेरे पास जमीन थी और ना मेरे पास सरकारी नौकरी। हाँ, फिर इसमें गलत के आ? ना तो तेरे पास सरकारी नौकरी, ना तेरे पास जमीन, तेरी गैल ब्याह करके म्हाने छोरी भूखी थोड़ी मारनी। बिल्कुल सही बात है, मारनी भी नहीं चाहिए, क्योंकि के पता म्हारा घर तो रोटी पकदी भी होंगी कि नहीं। तो फिर इस पर तो जमीन भी और सरकारी नौकरी भी है, तो करो रिश्ता। बस इन गेल भी के रिश्ता करां, या तो कच्चे बंदे लिकड़े, ना तो गड्डी की डिमांड कर दी। अच्छा, मतलब इनकी डिमांड डिमांड और थारी डिमांड कुछ नहीं? ले, मन्ने क्या की डिमांड करी है? क्यों? सरकारी नौकरी और जमीन भाळनी या डिमांड नहीं है? ले, इसमें डिमांड के थी? तो अपनी धी बेटी वास्ते अच्छा घर बार तो देखे ही है। हाँ, तो फिर दिख तो गया अच्छा घर बार, करो ना रिश्ता। अच्छा घर बार उस घर के सदस्यां की सोच तै होया करा, उनका व्यवहार तै होया करा, पैसे तै नहीं। क्योंकि पैसे तो काल नहीं थे, आज आए हैं, कल ना फिर नहीं होणगे। क्योंकि टाइम तो बदलदा रवा, पर बंदा तो वही रहेगा नहीं। अर जै थम अपणा घरां तै जमीन की अर सरकारी नौकरी की डिमांड लेका लिकड़ा नहीं आ, तो फिर डिमांड तो अगला की भी हो सका। अर इन्होंने थारी दोनों डिमांड पूरी कर दी, तो फिर इनकी डिमांड थम पूरी करो। अर अगर नहीं कर सकदे, तो फिर इतना बड़ा मुंह बावा क्यों आ? थाने वा कहावत नहीं सुनी के कि बंदा ना उतने ही पैर पसारने चाहिए जितनी चादर होवा। थाने इनकी जमीन देख ली, नौकरी देख ली, घर देख लिया, पर थाने इसका तो नहीं पता यू किस तरह का। जे ब्याह पीछे इन्हें नौकरी भी छोड़ दी अर सारी जमीन बेच कर डिफाल्टरपणा में डाल दी, फिर के करांगे थम? अर चल छोड़ो उस बात ने भी, जे थाने इनकी डिमांड भी पूरी नहीं करी अर फिर भी किस तरह ना किस तरह कह सुन कर रिश्ता कर दिया, तो या सारी उम्र नहीं थारी छोरी ने जूण देणगे। अर अगर थाने अपनी छोरी की खुशी वास्ता कर्जा ठाका गड्डी दे भी दी, तो फिर थारी नहीं जिंदगी रहण की, क्योंकि थम कद ले कर्जा भुगतते फिरांगे। इस सिचुएशन में या तो थारी जिंदगी नरक बनागी या फिर थारी छोरी की। मैं बड़े की इज्जत करूं, क्योंकि बहुत सारे कामां में वो सही हाँ, पर कुछ काम ऐसे हैं जिन हमारे बड़े बुजुर्ग एक परंपरा सोच का शुरू तै लेका ईब लग गलत करदे आ रहे हैं। म्हारी 80% ताई, चाची, बुआ, मामी बंदे गेला नहीं, सिर्फ जमीना गेला ब्याह रखी हैं। रिश्ता करण गए, अक नु कै किल्ले आवा छोरा ना, अक नु कह आवा 15 किल्ले। नु कहा, अच्छा, ले फिर पकड़ रुपया, रिश्ता पक्का। अक नु छोरा देख लियो, नु छोरा के देखना, हर 15 किल्ले दिख गया। फिर बाद में लॉटरी में तो कोई शराबी लिकड़ा, कोई नशेड़ी लिकड़ा, कोई डिफाल्टर लिकड़ा। अर जद वा छोरी घरां जाकर रोआ, फिर आगे तै नु कह दे, हाँ, अक बेटी तेरी किस्मत थी। अरे किस्मत किस चीज की करावेगी? किस्मत तो फोड़ दी थाने लालच मां का अपने हाथों। उन 15 किल्ले का फायदा के है जे उन्हें सांभण आला ही नहीं ढंग सर का होया। और आज भी वही सिस्टम चल रहा। आज लोगां पर जमीन तो थोड़ी रह रही है, आज सरकारी नौकरी देखदे फिरां। सुख चैन तै तो खाई हुई सूखी रोटी भी बथेरी होवा, और क्लेश करके तो चाहे 56 पकवान भी खा ले, उसका भी कोई फायदा नहीं। आज तक एक भी छोरी तन्ने ऐसी देखी आ जो किसी अच्छा घर में जाकर, भले ही वह कितना ही गरीब हो, भूखी सोई हो? क्योंकि चाहे कोई कितना भी गरीब आ, अपनी रोटी का इंतजाम तो सब करो लेवा। भूखी पता कौन सोवा? जिनका घर में क्लेश रहंदा हो। और क्लेश कदे भी पैसा की वजह तै नहीं होंदा, लोगों की सोच की वजह तै हुआ। अच्छा, एक बात बता, ब्याह करा के अगला घर में तू जागा कि तेरी छोरी जागी? छोरी जाएगी। तो फिर तन्ने उसतै पूछे एक बार भी कि उन्हें कैसा छोरा चाहिए, कैसा घर बार चाहिए? क्योंकि जिंदगी तो उसने काटनी है नहीं, तेरा क्या, तू तो बैठा के गड्डी में तोर देगा। मैं न्यू नहीं कहता कि थम जानबूझ के गलत डिसीजन लेवा। अपनी जान में सब सही सोचा कि अच्छा घर बार हो, म्हारी छोरी ने किस चीज की तंगी ना हुआ, वा खुश रवा। पर थारा ऐसा सोचना कई बार बहुत गलत साबित हो जा, क्योंकि पैसा बहुत कुछ आ, पर सब कुछ नहीं। इस करके मेरी एक बात हमेशा याद राखिए कि छोरा देख तेरी छोरी बरगा, कर देख इज्जतदार, सारी उम्र पछताणा पड़ सका जे सिर्फ देखी कोठी कार। अर हाँ, एक बात और, तो कह नहीं था कि ना तो मेरे पास जमीन, ना मेरे पास सरकारी नौकरी, तो किसी के कपड़े और उसका रहना सहना देख के उसकी औकात का अंदाजा नहीं लाना चाहिए, क्योंकि जितनी सरकारी नौकरी आला की तनख्वाह नहीं है, उसका दुगना तो मेरा महीना खर्च हो जा। पर या बात मन्नै थारे तै जाण का छुपाई थी, क्योंकि जिंदगी में इतना तो सीख ही लिया कि रिश्ते उनका गेला बनाने चाहिए जो अपना ता प्यार करा, अपने पैसे ता नहीं। कोए बड्डी है, कोए छोटी है, पांचों आंगली कदे बराबर होई है के? एक सवाल है मेरा सारी ब्याहेड़ियां तै, आज लग बिना रोटी खाए कदे कोए सोई है के? बिना गुंदे चून बणी कदे लोई है के? निम्मा धर्मी आली बात इब किते रही नहीं है। जा गलत है बेटी आले पर दहेज मांगणा, बंदड़ा सरकारी टोणा भी सही नहीं है।